حدثنا أبو اليمان قال أخبرنا شعيب قال حدثني أبو الزناد عن الأعرج عن أبي هريرة قال قال النبي صلى الله عليه وسلم: إنما جعل الإمام ليؤتم به، فإذا كبر فكبروا، وإذا ركع فاركعوا، وإذا قال سمع الله لمن حمده فقولوا ربنا ولك الحمد، وإذا سجد فاسجدوا، وإذا صلى جالسا فصلوا جلوسا أجمعون۔ हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु ने कहा कि रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इमाम इसलिए है कि उसकी पैरवी की जाए, इसलिए जब वो तकबीर कहे तो तुम भी तकबीर कहो, जब वो रुकू करे तो तुम भी रुकू करो, और जब वो समी अल्लाहु लिमन हमिदा कहे तो तुम रब्बना वलकल हम्द कहो, और जब वो सजदा करे तो तुम भी सजदा करो, और जब वो बैठ कर नमाज पढ़े तो तुम सब भी बैठ कर नमाज पढ़ो। सही बुखारी हदीस नंबर 734।